नमस्कार, मगही पान चैनल पे अपना सबके स्वागत है। आज हम शांति निकेतन में डियर पार्क है, अपने सब के वास्ते यहाँ से एगो वीडियो बना रही है। यहाँ पे बहुत सारा हिरन जो है पावल जा है। अपने देख सका हथिन कि हमारे पीछे में जो है हिरन के झुंड है, जरा खाना देवल गए है, खाना पानी जो है खा रहे साथ में। तो अपने सबके हम दिखावे ही है कि ये जंगल जो है एक बार जहाँ पे हिरन सबके रखल गए है, जरा हिरन डियर पार्क के नाम से जानल जाए। और बहुत ही शानदार है, बहुत ही कमाल के जगह है। अपने सब आ सका हथिन तो यहाँ आके एंजॉय कर सका हथिन। अपने सबके दिखावा ही है। ये हिरन के शेड है, जरा में हिरन सबके खाना वाना दिल जाए तो वही सब खाए ला एकजुट होले है। बाकी तो पीछे बड़का इलाका है, जरा में सब घुमा फिरा है रहा है दिन रात यहीं पे। कितना प्यारा प्यारा हिरन सब है, बच्चा सब है, बड़ा भी है। और मेरे ख्याल से जो हमारे ख्याल से जो है कम से कम 150-200 के संख्या में यहाँ पे उपस्थित है। और बाकी जंगल में तो भीतर जो होती जो होवे करती। तो अपने सब ला एगो हाँ अपने अब और ध्यान से देख सका होती यहाँ पे डियर सब के। सींग वाला भी है, बिना सींग वाला भी है। सींग वाला शायद रेंडियर बोलल जाए है, एकरा बारहसिंघा जरा हम कही है। और बाकी जो नॉर्मल हिरन सब है वो तो है ही है। दोनों साथ रहा है, कोई प्रॉब्लम ना है, एक दूसरे के साथ रहे में इनखनी के आदमी ना है, जानवर है, साथ रह ले है। ये पूरा जो है क्षेत्र जो है पीछे जो देख रहलथिन है, ये पूरा क्षेत्र में ये सब वास करा है। पीछे जो है बहुत दूर दूर तक जो है एकर ये है, ये फैमिली है जो देखेला अले है हिरन के देखेला। बच्चा सब तो जानबे करा थी अपने कितना व्यग्र रहा है। तो ये एगो फैमिली है जो देख रहे है। और ये हिरन के शेड है जो अपने के देखेलिए है। और एक बाद अगर हम आगे बात करिए तो ये जो पूरा इलाका है यहाँ देखिन लिखल है चीतल स्पॉटेड डियर पावल जा है। स्पॉटेड डियर जैसे कि अपने देख रहे थी हिरन सब के पीठ पे जो है, शरीर पे जो है उजला उजला धारी है। ये देखें, ये उजला उजला धारी अपने देख सका होते। और कितना सुंदर लगा है देखे में, कितना सुंदर लग रहा है देखे में। वाह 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 वाह, कितना प्यारा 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 प्यारा। हिरन सब जो है स्वभाव से बहुत फियरफुल होगा है, बहुत डर लगा है, छोटा छोटा बात में छोटा छोटा आवाज़ में डर जा है। तो ये वीडियो हम छोटा बनेबै अपने सब ला, क्योंकि हम न चाहिए कि हिरन सब डिस्टर्ब हो, अपन के जीवन डिस्टर्ब हो। लेकिन यही है, अपने देख सका थी यहाँ पे कितना मज़ेदार, कितना मज़ेदार, कितना सुंदर सुंदर प्राणी सब प्रकृति हम सबके दिल के है। हमनी के आदमी सबके अत्ताई स्वरूप जो है इनका सबके जो है अलग अलग जगह पे दड़वा में बंद रख ला छोड़ दे के। खैर आगे फिर बात होती है, अपने तो देखे रहते हैं और आगे बढ़ाइए तो कुछ कुछ और जो देखते हम अपने को। ये देखते हैं हिरन आपस में जो है खेल कर रहे हैं। बच्चा सब पानी पी रहे हैं उधर खाना खाने के बाद। कितना क्यूरियस है हिरन सब, देखते हैं क्यूरियोसिटी से देखा है जो कुछ हो रहा है आसपास जो है, इतना क्यूरियस रहा है देखेला। और डर डरा भी है, बहुत ज़्यादा डर लगा है, इसलिए बहुत हड़बड़ी में रहा है। देखते हैं बारहसिंगा आपने देख सका थी, हाँ सिंह देखते कितना बड़ा विशाल सिंह है ओकर, कितना बड़ा विशाल सिंह अपने देख रहे थी। तो यही है। I think आगे बढ़ाइए। जैसे कि अपने के बतैलिए हल, ये जो है चीतल यहाँ पावल जा है, स्पॉटेड डियर जरा बोलल जा है, ओकर ये है पार्क है। तो बहुत बड़ी संख्या में जो है हिरन पावल जाए, चीतल पावल जाए। पीछे अगर अपने देख रहे हो तो ऐसा कई सारा शेड है, ये एकमात्र शेड ना है। पीछे जो है और भी बहुत सारा शेड जो है अपने देख सका हथिन। खानी उधर देखते हैं तो जंगल के बीच में सैकड़ों की संख्या में, मतलब इक्का दुक्का ना, बहुत बड़ी संख्या में जो है अपने के नज़र आते चीतल सब जो है, डियर सब जो है पावल जा रहे हैं। और पूरा जो इलाका है, ये पूरा इलाका जो है चीतल के लिए ही है, डियर के लिए ही है। और बहुत दूर दूर से लोग एकरा देखेला यहाँ पे आवा है। प्राकृतिक तौर पे तो सुंदर जगह है ये है। ये देख रहे थी कि बहुत दूर दूर से जो लोग जो है यहाँ पे एकरा देखेला आवा है। ये जो पूरा इलाका है, ये जो पूरा इलाका है ये अपने देख सकते हैं। अब जो है कि विशाल क्षेत्र जो है नज़र आते, जेकर भीतर जो है हिरन सब बिचरा है, रहा है, घुमा है, फिरा है, ऐसे मौज करा है, अपन जीवन जी रहे हैं। ये जो है रास्ता उधर से आ रहे है, ये रास्ते में जो है जहाँ से एंट्री हुआ है, एंट्री के बाद इस तरफ बढ़े के है। तो इधर तो सूखा क्षेत्र है, लेकिन इस तरफ देखते हैं कि जो है ये जो है बहुत सारा हिरन सब, हिरन के इलाका जो है पावल जाती है। तो आवाइए, बढ़ाइए थोड़ा थोड़ा आगे, अपने के दिखावा ही है कि और क्या क्या चीज़ जो है यहाँ पे पावल जाए। और सामने एगो टावर दिख रहा है, टावर पे चढ़ के जो है आदमी जो है आसपास के नज़ारा ले है, देखा है दूर दूर हिरन सब अगर कोई है तो। तो आपने देख सका थे कितना सुंदर इलाका है ये। और ये टावर की चर्चा हम कर रहे हल, ये टावर पे चढ़ के जो है ऊपर आदमी देख सका है का का चीज़ है आसपास में जो है, दूर में जो हिरन सब है। और ये एगो झील जो है पीछे में नजर आ रहा है, पानी कम है, ऊपर चल के देखा ही है कितना पानी है। और ये इलाका ऊपर से देखे में कैसा लगा है। पीछे देखते नहीं जो गिरल पड़ल पेड़ है सूखल, ओकर भी अपन सौंदर्य है। और ये इलाका है। अब हम आवे सीढ़ी ले I think. तो अब जो है आधा रास्ता पहुंच गई है। और यहाँ से अपने जो है ये ताल है छोटा सा, और इधर ये झील है, ये देख सका हथिन। और अगर पीछे भी जो है पानी वाला ही इलाका है। इधर देखें तो वही पार्क वाला इलाका जहाँ हिरन सब, चीतल बोलल जाए, स्पॉटेड डियर के, वो भी उपलब्ध पावल जाए। अब यहाँ से अगर एक विहंगम दृश्य देखिए तो ये रास्ता आ रहा है, अनेक लोग अभी आ रहे हैं। और इधर देखते हैं तो ये वो डियर पार्क वाला इलाका है, ये सब जो है डियर पार्क के अंदर आवा है। ये एक झील है डियर पार्क के अंदर में। और इधर जो है अपने एक तो छोटा सा तलाई देख सकते हैं, ये झील है। और ये जो पूरा इलाका है इतना बड़ा, वो सब एक पार्ट है। तो झील किनारे से अपना ला एगो वीडियो बना रही है, अपने बहुत नज़दीक से देख सका हथिन। अभी तो काफ़ी सूख गए है, पानी न तो यहाँ तक रहता रहा है, और ये पूरा पानी से भरा रहा है। ये किनारा पे खड़े ही है। और अपने एक सूखल इलाका देख रहे थे, ओकर बाद देखने में पहले पानी रहा है, पानी अभी सूख गए के चलते कम है। लेकिन ये जो दृश्य है मनभावन है, देखे में सुंदर है। अपने एकर सुंदरता के ये कर सका हथिन। अपने जब अथिन यहाँ पे घूमेला देखेला तो अपने के समझ में अतै कि जगह जो है कितना खूबसूरत है, कितना सुंदर है। और वहाँ अपने के एगो बगुला जो है दिख रहा होत झील के बीच में अपन शिकार के तलाश में। ये देखते यहाँ आके देख सका हथिन कि बाउंड्री जो है ख़त्म हो रहा है डियर पार्क के पीछे सड़क है जो जा रहा है। ये सड़क हमरा लगा है कि पीछे वाला सड़क है जो, बाप रे इतना अंदर तक आ गए। ये रास्ता जो है अमर कुटीर जा है। और ये पीछे में एक और झील है, ये झील अपने देख सका थीन। एकरा में पानी जो है सुखले है, बीच बीच में अपने देख सका थीन कि कमल के फूल जो है भेंट के जो है अपने के दिखाई रहा पड़ा होते। और ये पूरा इलाका जो है सुंदर सुंदर इलाका, बहुत ही सुंदर इलाका। तो अपने सबसे रिक्वेस्ट रहता है कि अपने कभी अगर शांति निकेतन आवे के मन है जीवन में तो डियर पार्क जरूर विजिट करथिन, बहुत ही सुंदर इलाका है। ये डियर पार्क के बिल्कुल बीच में ये जगह है जहाँ एक पुल बनावल गए है, जे पुल पे खड़ा होके हम अपने से चर्चा कर रही। पीछे बतैलिए हल कि एक झील है तो पानी के क्रॉस करेला कि इधर अगर कहीं पानी बारिश में होगा है तो सीधे झील में चल जाए। ये बनावल गया हल पुलिया, यही पुलिया के ऊपर खड़ा ही है। अपने देख सका थे प्राकृतिक नज़ारा। अपने के हिरन इधर नजर ना आते क्योंकि हिरन आगे के साइड में ज़्यादातर रहा है, क्योंकि वहीं उनका नहीं खाना पीना दबल जा है तो वो खाना खाए के चक्कर में सब जो है गेट की तरफ रहा है। और ये पीछे जो है हमने ये लिए है घूमेला, तो अपने देखते हैं कि कितना सुंदर एक जो है प्राकृतिक वातावरण यहाँ पे है डियर पार्क में। यही अपने से कहना चाहली, आगे अपने के मौका मिले तो ज़रूर अथिन शांति निकेतन डियर पार्क देखथिन, एंजॉय करथिन। अपने सबके बहुत बहुत नमस्कार।